अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आऊं आहियां अनवर अली सोलंकी ऐं अवां ॾिसी रहिया आहियो सिंधी शूज़ न्यूज़ टीवी। सिंधी शूज़ न्यूज़ टीवी बुलेटिन में अवां खे भलीकार ख़बर शामिल कंदासीं मोरो खां। मोरो अस्पताल में सिहत खाते जी वज़ीर डॉक्टर अज़रा पेचूअ जी विज़िट। मोरो अस्पताल जी विज़िट दौरान सूबाई वज़ीर सिहत डॉक्टर अज़रा फज़ल पेचूअ चयो त असांजी विज़िट करण जो मक़सदु अस्पताल में मौजूद खोट खे पूरो करणु आहे ऐं जेके शिकायतूं आहिनि उन्हनि जो अज़ालो करे उन्हनि खे ख़तमु करियूं। उहे समूरियूं ॻाल्हियूं नोट कयूं वयूं आहिनि। हिन वधीक चयो त अस्पताल में दवाउनि जी खोट खे पूरो करण सां गॾु डॉक्टरनि जी खोट खे पिणु पूरो कयो वेंदो। अस्पताल में ऑक्सीजन गैस जे खोट आहे जंहिंखे पिणु जल्द खां जल्द पूरो कयो वेंदो ऐं अस्पताल खे बजट ॾियारी वेंदी त मामला हल थी सघनि था। असां समूरियुनि शिकायतुनि खे ॾिठो ऐं ॿुधो आहे जंहिं जे हल लाइ क़दम खयो वेंदो। हिन चयो त अस्पताल अंदरि राति जे वक़्तु डॉक्टर जे हुजण ऐं MS के पिणु डॉक्टर मुक़ररु कराए मरीज़नि खे सहूलतूं फराहम करायूं वेंदियूं। विज़िट दौरान MNA ज़ुल्फ़कार अली बिहण, साबिक़ा सूबाई वज़ीर ज़ियाउल हुसैन लंजार, कमिश्नर शहीद बेनज़ीर अब्बाद, डिप्टी कमिश्नर नौशरो फेरोज़, AC मोरो, तालुक़े सदर ऐं ॿिया पिणु मौजूदु हुआ। ही हुयूं हिन वक़्त जूं अपडेट्स। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो सिंधी शूज़ न्यूज़ टीवी।